प्रयाग क्वीन। बिहनिया ले एती ओती के आवाज बड़ सुनावत हे, बिहनिया ले एती ओती के आवाज बड़ सुनावत हे। ओ कोती लइका मन ह छेरछेरा मांगे बर आवत हे, काबर कि आज हमर छत्तीसगढ़ म छेरछेरा के तिहार मनावत हे। हमर छत्तीसगढ़ म ए तिहार ल कुछ अइसे मनाथे, किसान मन ह बिहनिया ले धान कूटे बर जाथे। ए तिहार ह पुस पुन्नी के दिन आथे। आज के दिन देवी शाकंभरी दाई ल मनाथे। लइका मन ह झोला धर के सब एक जगह सकलाथे। जम्मो संगवारी मिलके छेरछेरा मांगे बर जाथे अउ झोला भर भर के छेरछेरा पाथे। छेरिक छेरा छेर मड़ई के दिन छेरछेरा, अइसे कहिके जोर जोर से चिल्लाथे। आज के दिन बने रथे सब कोई दान देवइया, लइका मन बने रथे छेरछेरा मंगइया। सुग्घर दया मया ले मांग मांग के धान लाबो, सुग्घर दया मया ले मांग मांग के धान लाबो, मिलजुल के अपन तिहार मनाबो। धान ल बेच के पइसा पाबो, चलो संगी छेरछेरा मांगे बर जाबो। चारों कोती बाजा के आवाज सुनावत हे, चारों कोती बाजा के आवाज सुनावत हे। ए सब ल सुन के मन झूम जावत हे, काबर कि आज हमर छत्तीसगढ़ म छेरछेरा के तिहार मनावत हे। महूँ अपन आज मन म बड़ गुनगुनात हों, महूँ अपन मन म आज बड़ गुनगुनात हों। छेरछेरा मांगे बर अपन सहेली मन ल बलाए बर जात हों। गांव गांव म डालबो डेरा, अउ गली गली म करबो फेरा। गांव गांव म डालबो डेरा, अउ गली गली म करबो फेरा। जोर जोर से चिल्ला के कहिबो। जावत हे। के बजे के निकले हो गा? हाथ अतका कन सकेल डरे हो। ला दे, धान, धान दे, धान एक कन, धान दे, धान। 6:30 बजे। हमर टूरी गैंग सकला गे हे, अउ ये देखो हाथ में हमन हा चुमड़ी धर के चलो रे, चलो। तब पगली में चावल लगा रे, मैं धान लगा, घर आ जाही, जाने मैं करबो। छेरिक छेरा। से भाई टंगाए टूरी हा, नहीं जात हे। छेरिक छेरा, छेर मड़ई की छेर छेरा। अरन बरन कोदो दरन जब बेटे बेटा बेटा रे। ए मन तो गाना चलाथे यार, भड़र भड़र। चल मान से हमू जाबो। हो, हमन अभी शुरुआत करे हन, सब कोती बाजा के आवाज आवत हे, संगवारी हो, अपन सुन सकत हो। बहुत मजा आइस हे, पिछले साल भी बहुत मजा आय रहिस हे। छेरछेरा मांगे बर अब हमू मन शुरू करे हन। छेरछेरा मांगे के बहाना हमन पूरा गांव भर ल घूमे हन। घूम घूम के अइसे लागिस कि आज हमन तो बहुत मेहनत करे हन। अरन बरन कोदो दरन, जभे देबे तभे टरन। पाँच झन हन वो हमन ह, एक झन आवत हे। तुमन दान करता बने हो, नया। कोनो जगह धान चाउर, कोनो जगह पइसा अउ कोनो जगह चॉकलेट पाए हन। कोनो जगह धान चाउर, कोनो जगह पइसा अउ कोनो जगह चॉकलेट पाए हन। अउ कुछ अइसे ही हमन ह छेरछेरा के तिहार मनाए हन। हमन मेडिकल में का छेरछेरा मांगे ला हन, देखथन अब मेडिकल में का मिलथे। दवाई जो देबे, आज के दिन तो सबो चीज ला देथे ना। हाँ। बाबा छेरछेरा। रोड में घलो छेरछेरा मांग देथे, पाँच झन के देना, अउ ऐसे देथे, ऐसे, ऐसे करके, ऐसे देथे, दोनों हाथ में करके, पसर में, पाँच झन के। ए। बढ़िया मस्त घर के। त ऑनलाइन पेमेंट के जमाना, त इसने ऑनलाइन छेरछेर। गाड़ी में। एक बार और, एक बार और तो डाल। हाँ, ठीक। ले धर रे, कौन धरे हे अउ? अच्छा। दे रहा ले सुंदर रे। नहीं, ले न ते अपन हाथ से दे, ऐसे देथे, ऐसे दोनों हाथ में करके दे ना। इसे हम भुला जा घर के ला। चल दे नहीं, छेरछेरा दे। लेन दे ना बाबू। बैठे हस। लइका भोकवा गे। गली गली ह सुन्ना लागत हे, गली गली ह सुन्ना लागत हे। पहिली असन अब छेरछेरा मंगइया नजर नइ आवत हे। गरबा खेले म मजा अउ सुआ नाचे म सरम आवत हे। लागत हे हमर छत्तीसगढ़ के परंपरा धीरे धीरे नंदावत हे। वाह, चार झन के गा? चार झन के सही था रे। एक मुठा में एक झन के। अरे, अउ का? ऐसे ऐसे देते हो नहीं, तो हाँ। कहीं याद ऐसे, ऐसे। ए, हाँ। वीडियो बनाओ, आओ। हाँ, वीडियो बनाओ। छेरिक छेरा, छेर मड़ई के दिन छेर। घूमत घूमत हमन अब्बड़, मतलब 10, 10:30 हो गए। बिहनिया के निकले हैं संगवारी हो, बिना खाए पिए, का बताबे। प्यास छेरा मांगत ले थक गए संगवारी हो। के बजे सुन ली? 10:30, 11 बज गए। हाय, अउ हमर देह ल दिखात हो कतना कन भराय हे, तेला चुमड़ी आधा भराय हे, अभी पूरा तक नहीं भराय हे सोचे, लेकिन हमन थक गए धरत ले हाथ कर। कतका कन होए हमर धान ह। मैं नहीं लागे, चल, चल। कैसे? मैं नहीं लाते हैं। अउ का, पैसा ल देथे, फिर आज के दिन देथे, खाली हाथ नहीं जान। पैन कार्ड, आधार कार्ड। एक बच्चे को चाहिए ना, देवा जी। का चीज पर पैन कार्ड? छेरिक छेरा बर। अरन बरन कोदो दरन, जभे देबे तभे टरन। साक्षी ह नी दे संगवारी हो, दे दे दादा। नी जानन दादा, हमन बर ला जा 10 रुपया। नी लागे। अरन बरन कोदो दरन, जभे देबे तभे टरन। जाना। घर तो इसे। सबल देबे का? बने ध्यान तहूँ अब दूसरा मन के पसर पसर दे कहा था। कसिया। अरे हमन हा अब्बड़ देर ले मांग डरेन, बिहनिया के निकले रहे हन, तो आप मन ला एक बार फिर से छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। छेरछेरा के दिन दान करना होथे बहुत ही नेक, छेरछेरा के दिन दान करना होथे बहुत ही नेक। अभी हमन ले हन कुछ देर के लिए थोड़ा से ब्रेक, तो ब्रेक के बाद हमन फिर से जाबो छेरछेरा मांगे बर। तो संगवारी हो, तब तक आप मन ला दिखा देथों कि अभी हमन के कतका छेरछेरा होए तेला। संगवारी हो, अतका कन धान होए हमन मन के। बिहनिया ले निकले रहेन हमन मांगे बर छेरछेरा, बिहनिया ले निकले रहेन हमन मांगे बर छेरछेरा, छेरछेरा मांगत मांगत होगे सुबे ले शाम के बेरा। संगवारी हो, देखो, देखो, ए मन ला, ए मन छेरिक छेरा मांगे ल गे रिहिसे, अउ कितना सारा धान हे। ये 25 किलो बोरी हे, जेमे आधा से ज्यादा हे, ये कम से कम 5 किलो कम, है ना? अब जाए मतलब 15 किलो कम से कम होही, त एला उठा के दे, आही दे। लगा, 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 ये लग रिहिस रे। चलो, एला लेथन। तेरे ऊपर रख दे। पूजा, पूजा धरे रहिसे। हाँ। चावल है? हाँ। कहाँ है बांध के? के झन गे रहे? चार झन। बने मिलही, बने पैसा मिलही, चिंता मत करो। संगवारी हो, देखो, एमन ह जात हे एला बेचे बर। चलो जाओ, बाय बाय। अब पैसा आही त मोला थोड़ा बहुत दू, ठीक हे? पूरा गांव ला घूमे के बाद हमन 16 किलो धान अउ 11 किलो के चाउर के छेरछेरा पाए हन। छेरछेरा ला बेच के हमन ह बहुत सारा पैसा कमाए हन। पैसा के हमन ह पार्टी मनाए हन अउ कुछ ऐसे ही हमन छेरछेरा के तिहार मनाए हन। आप मन छेरछेरा कइसे मनाए हो, तेला कमेंट करके बताओ। त आज के वीडियो ला बस अतके धुरिया। वीडियो कइसे लागिस, तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद।